कड़े चला गया राज तू, मन्ने इस जुल्मी समाज में कल्ला छोड़ के। तेरे बिना देख मेरी क्या हालत हो रही है। कितने खुश थे हम दोनों अपनी जिंदगी में, पर बेरा ना आपां दोनों की खुशियां किसकी नजर लाग गई। यो भगवान भी तो घणा निर्दयी हो रहा है, इसके म्हारी खुशी बर्दाश्त ना हुई। राज, तू आ जा लौट के रे, तू आ जा लौट के रे। स्याणा, राज के जां पाछे यो घर क्यूकर सूना सा हो गया, देख। वो तो होणा ए था स्याणी, राज ए संभाल्या करता इस सारे घर ने। अर यो योगी, यो तो म्हारे किसे काम का कोनी। के करां, कोख तै तो जाम राख्या सै यो भी। घणा लाडला सै तेरा, घणा लाड प्यार बाळक ने बिगाड़ दिया करे सै। अर वो हो रह्या सै इसके गेल्या। इतना भी गलत ना सै योगी, जितना थम समझ रहे सो। बस थोड़ी सी बाळक बुद्धि सै उसमें। गूंजण का लत्ता दे द्यांगे ना, तो समझ भी आ जाएगी। Our new कहा करें, लुगाई आए पाछे तो बड़े बड़े सुधर गए, उसकी तो गुदड़ी ए के है। इब तो इस्से तै आस सै, जिसा भी सै, म्हारा तो यो ए सै सब। और यो ही अपणा बुढ़ापा का सहारा बणेगा इब तो। आज समधी आवै सै, उसके गेल्या सारी बात कर लियो, ना तै मन पलटते देर ना लाग्या करे। अर फेर इब्बे तो बेटी बाप का ही सै, काल नै के बेरा के हो। तू भी तो आड़ै ए सै, तेरे स्यामी होवेंगी बात, तेरे मन में किमे बात हो, वा तू भी कह दिए। मैं तो मेरे बेटे की उम्र भरूंगी, बाद की तो बाद होया करे। गुंजन। चौधरी साहब, आ जाओ। राम राम जी। राम राम, आओ समधी। राम राम जी। राम राम जी। बैठो। और के जिक्रा चाल रहा था? बस थारा ही जिक्रा कर रहे थे। एक बात सै, लंबी उम्र ले रहे हो थम तो, थमें ना याद कर रहे थे। घणे दिन जी के तो के करणा सै, थोड़े बहुत दिन सैं, ये क्यूकरे न क्यूकरे कट ज्यां। न्यू क्यूकर जिंदगी तै तंग आ रहे हो समधी? चौधरी, बीमारी का घात हो रह्या सै, कदे बीपी बढ़ जा सै, कदे शुगर बढ़ जा सै, हाथ पैर तो पहले के जवाब दे रहे सैं, के भरोसा जिंदगी का। वो तो समधी, सदा के किसे नै रहणा सै अड़ै, अर के किसे का हाथ में थोड़े सै। इब राज नै देख ले, किसे नै बेरा था के अक न्यू बण जाएगी। अच्छे लोग घणे दिन ना जिया करें जी, किसे नै या बात सही ए कही है। जा स्याणी, चाह पाणी लिया समधी खातर किमे। ठीक सै, थम बात करो, मैं ल्याऊं चाह बणा। और बताओ जी, खेती बाड़ी ठीक लाग रही है? हाँ, खेती बाड़ी तो ठीक सै। कपास कितने में बो राखी है? बो राखी सै 2 एक किल्ला में। चलो बढ़िया सै, राम जी ठीक ठाक राख लेगा तो घणा ए झोट्टा लाग जाएगा इसमें भी। भाई योगी, घणी माड़ी बणी तेरे गैल। इतना बढ़िया आदमी था तेरा भाई, अर पूरा गाम तारीफ करया करता उसकी। अर आज तक किसी नै उसतै कोई काम की कही, नाट्या नहीं कदे भाई वो। भाई, इतने दिन की जिंदगी थी, अर वो कह्या करै ना, जितने दिन के सांस हैं, उसतै एक सेकंड भी फालतू नहीं जी सकता आदमी। भाई योगी, घर की सारी जिम्मेदारी तेरे पै आगी। ताऊ ताई का अर भाभी का ध्यान तन्नै राखणा है। भाभी का तो मैं लत्ता ले लूँगा, फिर तो उसका ख्याल राखणा ही पड़ेगा। और फिर तो वा मेरी घरआली बन जाएगी भाभी तो। अच्छा? हाँ, हाँ। या तो बहुत बढ़िया बात। फिर भाई, पार्टी तो बणै है। चल। चल भाई। नमस्ते बाबू। नमस्ते बेटी। और लाडो, ठीक सै तू? हाँ बाबू, तू बता। मैं भी ठीक सूं बेटी। ल्यो चौधरी साहब, चाह पियो, थारी खातर कम मीठा की बणाई सै। अर बिस्कुट भी शुगर फ्री हैं, खा लियो, कदे शुगर के डर तै छोड़ द्यो। हाँ, खा ल्यूँगा। जा बेटी, दूध संभाल ले, आराम गरम होणा धर राख्या सै, कदे लिकड़ जा। ठीक है माँ जी। चौधरी साहब, थमनै गुंजन के भविष्य के बारे में सोच्या है के किमे? समधन, ज्यूकर थम अर गुंजन राजी होगे ना, मैं तो उस्से ढाळ कर ल्यूँगा। बताओ के करणा सै? चौधरी साहब, न्यू सै, जो होया सो होया, वो तो के किसे के बस में था, पर इब जो बात सै वा तो अपणे हाथ में सै। हाँ जी, हम न्यू चाहवां सां के गुंजन का लत्ता युग ताईं दे द्यां, घर की बात घर में रह जाएगी। हाँ, ठीक सै, बस एक बार गुंजन की हाँ हो जा। गुंजन की अपणे तै न्यारी चालैगी, वा तो बिचारी ऊँ भी गऊ सै, कदे मुंह में बोले ना सुण्या उसका। न्यू ही ठीक रहोगा चौधरी साहब, कोई बोल भी ना पाओगा, ना तो समाज में सौ ढाल की बात चाल्या करें। एक काम तो दोनों ही जिंदगी बनन लाग रही है। हाँ चौधरी, ठीक सै, न्यू ए कर ल्यो, मन्नै तो कोई इतराज कोनी। इसका के हो गया इबे? पहले लेट सूं, या और काम डोबगी। ओ तेरी का, इसका तो तेल खत्म हो गया और गाम 2 किलोमीटर दूर पड़े। इब मैं के करूं? यो अंकल जी है, इन धोरै पूछूं। राम राम अंकल जी। राम राम बेटा। वो अंकल जी, मेरी बाइक का तेल खत्म हो गया, किते मिल सके है के किसे धोरै? जा बेटा, इस घर आळा धोरै मोटरसाइकिल अर गाड्डी सै, मैं बूझ के आऊँ सूं, तू बैठ इतने छाया में। ठीक सै अंकल जी, एक बार। ठीक सै बेटा, मैं जाऊँ सूं। ले बेटा, ये थोड़ा बहुत मिल्या सै, इसते काम चला ले। धन्यवाद अंकल जी आपका बहुत बहुत। इसमें धन्यवाद की के बात सै बेटा, ये तो मेरा फर्ज था। बेटा, तू इस गाम का तो कोनी, मन्नै तो आज तू पहली बार देख्या सै। हाँ अंकल जी, मैं निहालगढ़ का हूँ। मेरी इस गाम के सरकारी स्कूल में ड्यूटी लाग रही है। मास्टर सै के बेटा? हाँ अंकल जी, 10 दिन होई है ड्यूटी ज्वाइन करेड़े नै। बढ़िया सै, खुश रहो, बढ़िया सी बहू आओ मेरे बेटे के। चलो अंकल जी, घरां छोड़ दूंगा। ना बेटा, थोड़ा सा काम और बच रहा सै। अंकल जी, मौसम देखो कितना खराब हो रहा है, ऊपर तो आपकी तबीयत भी ठीक ना है, और फिर आसपास कोई सै भी ना, आपका कुछ हो गया तो आपने कौन संभालेगा? चलो, आपके घरां छोड़ दूंगा। बेटा, जुकर तू भेज दिया आराम नै, फिर भी किसे नै भेजेगा। अंकल जी, आज तो मैं हाफ डे आया हूँ, ना तो मैं सवेरे आया करूँ, और जै आज मैं ना होता तो आपने कौन संभालता? बेटा, जितने दिन की मेरी सांस सै ना, कोई न कोई संभाल ही लेगा, चाहे मैं जंगल बियाबान में। अंकल जी, इस उम्र में इतना काम कित बने है, सुबह शाम कर लिया करो। अरे मौसम भी खराब हो रहा है, चलो घरां, मेरी मान लो। चाल बेटा, तू इतनी ए कह रहा सै तो। चलो तो फिर अंकल जी, बैठो। रे योगी, तेरी दारू पीण की कैपेसिटी बहुत सै, मन्नै इतनी पीणी आज तक नहीं देख्या। रे मनोज, या तो किमे कोन्या, वो तो मेरा भाई चल बस्या, सै म्हारी कम पी है, ना तो मैं तो बोतलां की ढेर लगाया करता। यार योगी, इतना तो कोई दूध की भी ना पीवे, जितना तू दारू पीवे। न्यू कर, एक पैग और बना, अर यो नीट बना कती। ओ कसम, और है नीट नाट। ले, मैं थोड़ी कोल्ड ड्रिंक और मिला दूँ। अरे तेरे हाथ क्यों कांबे हैं? पैग बनाने की तो कह रहे हूँ, कोई खून करने की थोड़ी कह रहे हूँ। ले, मन्ने दे या बोतल, इसने छोड़ तू। ओए, बावला हो रहा है के? देख, ये पहले तने इतनी कर दी। तड़के पी लिए इसने। ना, ये तड़के किसने देखा, इसने ओ भाई, खत्म कर दिया या दारू इतनी अच्छी ना होया करे। जब तो कहूँ, इसने खत्म कर दिया, अच्छी कोनी है। छोड़ तू, अरे खड़ा हो तू, जा तू घर ने जा। अरे इसने खत्म करके अरे चला। तू खड़ा हो, चल मैं तने गेट तै बाहर छोड़ के आऊँ, चल खड़ा हो, चल। ठीक सै, मैं चला जाऊंगा अरे फिर। तू चल, मैं तने छोड़ के आऊँ, ना चला जाऊंगा मैं, इतना कोनी पी रहा मैं। चल। बाबू, बस इब तो के जीण में जीणा है। बेटी, न्यू आस ना तोड़े, इब्बे जिंदगी खत्म ना हुई सै। बाबू, मैं बहुत खुश थी राज गेल्या। राम जी ने मेरा राज क्यों खोस लिया? मन्ने किसी का के ठाया बाबू? बेटी, उसकी मर्जी आगे सब बेबस सैं, कोई कुछ ना कर सकता इसमें, चाहे कोई भी हो। बाबू, बचपन तै इतने दुख देख लिए, इब और दुख बर्दाश्त नहीं होता। कई बार तो मरण ने जी कर जा बाबू। ना बेटी, न्यू हिम्मत नहीं हारया करती। तू माड़ा मन ना करे। बाबू, और कितनी हिम्मत राखूं? पहला मेरी माँ मरी, फिर मेरा बड़ा भाई, अर जो इब जीण की आस थी, वो छोड़ के चला गया बाबू मन्ने। बावली बेटी, मन्ने देखे ना, तेरे ते ज्यादा उम्र सै, मन्ने के थोड़े दुख सहे सै, मेरे दुखां ने देखे ना, तो तेरे दुख आधे भी कोन्या। बाबू, बात तो तेरी भी ठीक सै, पर मैं तो अचंभा मानूं जो तू इतनी बर्दाश्त कर गया। बस बेटी, ये मन्ने देख देख के जिंदगी जी ले। ठीक बाबू। बेटी, ससुराल में जी ना लाग रहा हो तो अड़ै आ जा मेरे धोरै। ठीक सै बाबू, मेरी सासू गेला बात करूंगी। ठीक सै बेटी, धारां का टेम हो रहा सै, तू भी रोटी पाणी बना ले। ठीक है बाबू। ठीक भाई, रख के, बाय। माँ। अरे बेटा, तू फेर दारू पिया? माँ, भाई का गम सै मन्ने, कोन्या डटे जाता। गम में पीऊँ सूं, ना कोई शौक थोड़ी सै मन्ने। बेटा, यो गाम राम के कहोगा के बड्डे भाई ने मरे महीना भी ना होया अर छोटा भाई दारू पींदा हांडे सै। मैं दुनिया खातर कोनी जी रहा, बस तेरे खातर जीऊँ सूं मैं। बेटा, गुंजन का लत्ता भी देणा तेरे ते, तू थोड़े दिन सही रह ले, ना तो गुंजन के पीर आले के सोचेंगे? कुछ ना माँ, उनकी थोड़ी चलण देंगे। गुंजन ही अपणी है, ज्यूकर चाहेंगे न्यू ए होगा। फिर भी बेटा, लुगाई के मन का बेरा कोनी हुंदा, के बेरा कद बदल जा। तू मान ले मेरी बात, ना तो देखे ब्याणिया भी ना पाओगा, अर इब घर बस्या बसाया रह जाएगा। माँ तू छोड़, मन्ने रोटी खुआ दे। चल बेटा, अर रोज ना पिया कर। चाल गुंजन, रोटी ल्या दे युग खातर, जा। बेटी, न्यू आस्ते आस्ते के पैर धरै, तावली चली जा। जाऊं सूं, माँ। माँ, तू कहो तो इसमें पेट्रोल घाल दूं, फिर या ठीक चलेगी। बेटा, इबे तू प्यार तै काम ले ले, जब तेरा लत्ता दुआ दे ना इसने, फिर तू चला लिए तेरी मर्जी तै इसने। इब के मैं डरूं हूँ इसते? वो तो तेरे ही शर्म कर रहा हूँ, ना इसने कदे का गोड्डा नीचे दे लेता। ना बेटा, इसी गलती ना कर दिए। ले योगी। तेरे दिमाग में कमी है के? क्यों, के बात होगी? सलाद कड़े है थाली में? सलाद तो ना काटा मैंने। क्यों, सलाद काट देणा जोर पड़ा था तेरे? जब तन्ने बेरा बिना सलाद बिना रोटी नहीं खाता मैं, तो क्यों नहीं ल्याई काट के? कोई बात ना, ईब काट ल्याऊं सलाद। ईब तो काट ल्यागी, सवाल तो यो है ना कि ल्याई क्यों नहीं? बेटा, छोड़ इन बातां ने, जाए तू प्याज टमाटर काट के ल्या। खीरे भी। बेटा, तू मेरी बात मानता नहीं, तू तो इसके ऊपर न्यू धाक जमावे है, जणू तेरी लुगाई हो। याद राख, लुगाई बणन आली सै या, बणी ना इबे। वा तो मैं इसने बना ल्यूंगा माँ, नो टेंशन। देख बेशरम, जमा भी शर्म ना आवे, माँ के सामने भी कुकर बोलण लग रहा है। लाडला सै तो न्यू फायदा ठाओगा के तू? लो माँ जी। धर दे इसके आगे, मेरे सिर पर धरेगी। ठीक सै बेटा, तू रोटी खा के अर बाहर ना जी, मैं घेर में जाऊँ सूं, डांगर ढोर का करके आऊँ सूं। ठीक है माँ, जाओ। एक गिलास पाणी लेइए। रे, एक गिलास पाणी लेके आ ने। हाँ, ले आई। लो पाणी। तू मन्ने एक बात बता। हाँ। तेरे तो एक काम तो ढंग तै होता नहीं। इसका मतलब भाई तो खुश है ना था तेरी गेल्या। दुख में आदमी के करेगा? मरेगा? योगी, न्यू क्यूकर बोल रहा है तू? कुछ शर्मा ले, तेरा भाई था वो। शर्माना तो तन्ने चाहिए, मेरे भाई ने खागी तू। हैं? मैं खागी? और के, तेरी रंज में मरया है वो। भाई शरीफ था, कुछ कहा ना करता तेरे ते। मेरे हाथ में आण दे तेरी बागडोर, फिर करूँगा तन्ने सीधा। क्यों, तेरा लत्ता ओढ़ना जरूरी है? हाँ, दुनिया का यो ही रिवाज सै, जब किसे का लोग मर जाए ना, तो उसकी लुगाई का लत्ता उसके छोटे भाई तै दिया जा है। क्यों, कोई जबरदस्ती है के? हाँ, चाहे जबरदस्ती ला ले, चाहे वक्त की जरूरत लगा ले, चाहे रिवाज, होणा ही होई। बाबू। आगी बेटी? हाँ बाबू, ठीक सै तू? हाँ, मैं तो ठीक सूं बेटी। बाबू, गात का हिसाब किताब देख के काम कै हाथ लाया कर, ईब तेरी उम्र हो ली। बेटी, मैं ना करूँगा तो कुण करेगा? और जब तक गात जवाब ना देगा, इतने तो करना ही सै। ठीक सै बाबू, आजा भीतर चाल के बात करांगे। चाल बेटी। बेटी, ससुराड़ में तेरा जी तो लाग रहा होगा ना? बाबू, जी का तो के बताऊं, पहले आला कुछ भी ना रहा। क्यों बेटी, के होया? जब ताईं राज था तो सब कुछ बढ़िया था, अर राज के जाए पाछे योगी भी पहले जिसा ना रहा और मेरी सासू भी पहले जिसी ना रही। सारा कुणबा ही बदल गया। बेटी, एकदम यो बदलाव क्यों? मेरी गेल्यां तो तेरे सासू ससुरे की ये बात हुई थी, योगी ताईं गुंजन का लत्ता दे द्यांगे। हाँ बाबू, वे सपना तो ये ही बात का ले रहे थे, पर मेरा मन ना मान रहा इस बात में। क्यों बेटी, बात खुल के बता। बाबू, जो मन्नै उनमें बदलाव देख्या ना, वो मन्नै साफ साफ इशारा करण लाग रहा है कि मेरा भविष्य के होगा उनकी गेल्यां। बेटी, बात न्यू सै, मैं तो तेरी गेल्यां सूं, तेरा जी करे ना न्यू कर ले। इब्बे सारी जिंदगी पड़ी सै तेरे आगे, किसे न किसे मर्द का सहारा तो चाहिएगा बेटी। हाँ बाबू, मैं सारी समझूं, पर योगी में इसी कोई बात कोन्या जो मन्नै हाँ करण ते ही राजी कर ले। ठीक सै बेटी। बाबू, योगी के घणी भुंडी दारू की लत सै, अर ना वो कोई जिम्मेदार आदमी। उसनै तो सिर्फ अपणे तै मतलब है, राज के तो 10% भी नहीं है। इब तू नू बता, उसके सहारे मैं अपनी जिंदगी क्यूकर काट ल्यूं? बेटी, तू अपणे दिल पर तै यो बोझ तार दे अर कुछ दिन अड़ै आराम तै रह ले। कुछ भी फालतू सोचण की जरूरत ना सै। देख, टेंशन ले लेके किसी माड़ी होगी। ठीक सै बाबू। अर कोई भी चीज की जरूरत हो ना, मन्नै बता दिए, मंगवा दूंगा मैं। ठीक है बाबू। वा बहू कितने दिन खातर गई है उनके घरां? हफ्ता 10 दिन तो ला के ही आवेगी। चलो ठीक सै, आपके बाबू तै भाई तै मिल फेट आओगी, उसका भी जी राजी हो जाएगा। हाँ, घणी ना नुक्कड़ मन्नै नुए ना करी। ठीक करया। माँ, वा गुंजन किस तै पूछ के गई उनके घरां? बेटा, के बात, मन्नै पूछ के गई सै। फिर तन्नै क्यों जाण दी? बेटा, नू के जमा हथकड़ी लावैगा उसकै इब तै पहला। हमनै वा राजी भी राखणी है तेरी खातर। नू घणी रोक टोक करेगा ना, तो वा नाट जाएगी। बेटा, तेरी माँ ठीक कहवै सै, उसनै खुश रहण दे इब अपणे हिसाब तै। एक बार इस काम नै बढ़ लेण दे, जिसे तेरे लक्षण दिखे हैं ना, इस हिसाब तै तो कोई अपणी छोरी ना देवै तन्नै। बाबू, तू तो मेरे में दोष निकाल्या कर, तन्नै तो दो बात सुणाण का बहाना चाहिए बस। अरे, मैं तो हमेशा तेरे भले की ए कहूँ हूँ, पर मेरी बात तो तेरे कांडे ही जो चुभे हैं। कोई बात ना बेटा, हफ्ता 10 दिन पाछे उरे आणा सै उसनै। पर माँ, मैं भी बता द्यूँ हूँ, इब मैं ब्याह करूँ तो गुंजन गैल ही करूँ। अंकल जी, अंकल जी। हाँ जी, आप कौन? जी, मेरा नाम जनक है। अंकल जी नहीं है घरां? आओ जी, वो घरां ए हैं, नहाण लाग रहे हैं। ल्यो जी, मुंह मीठा करो। किस खुशी में जी? आज मेरा जन्मदिन सै। जन्मदिन की बहुत बहुत बधाई हो आपनै। Thank you जी, ल्यो। जनक जी। अंकल जी, ल्यो, मुंह मीठा कर ल्यो। ना जी, बाबू कै शुगर है, बाबू ना खाणा। कोई ना बेटी, खेत कमावणिया कै शुगर के मांगै, एक लाडू तो खा ही ल्यूं सूं। बस अंकल जी, और मतना खाइयो, जै आपकै शुगर है तो। बेटी, यो जनक सै, अपणे सरकारी स्कूल में मास्टर सै, बहुत बढ़िया लड़का सै, अपणे घरां आवता जाता रहे सै। बस जी, मैं तो स्कूल में आते जाते अंकल जी का बेरा ले लिया करूँ। हाँ बेटी, मेरी बहुत संभाल राखै है जनक। बैठ बेटा। बस अंकल जी, मेरे बाबू तो सै ना, मैं तो आप में ही अपना बाबू देख ल्यूँ हूँ। शुक्रिया जनक, मेरे बाबू का इतना ध्यान राखण तै। गुंजन बेटा, जा दो कप चाय बना ल्या, हम इतणे बतलावां। ठीक सै बाबू। यो भी ले जाओ। अंकल जी, गुंजन पहले तो ना देखी, ब्याह हो रहा है के इसका? हाँ बेटा, ब्याह तो राखी थी, पर। पर के अंकल जी, तलाक तलूक की कोई बात होगी के? ना बेटा, ब्याह ने 1.5 महीना होया था, बटेऊ एक्सीडेंट में मर गया। ओह, सॉरी अंकल जी। हाँ बेटा, यो हादसा होण तै पहले गुंजन बहुत खुश थी, पर या खुशी घणे दिन कोनी चाली। हाँ, समझ सकूँ अंकल जी, गुंजन के दिल पे के बीत रही होगी। फिर आगे का के सोचा है? बेटा, म्हारे सोचे तै के बणे सै, आगे की राम जाणे। हमने तो या भी ना सोची थी जो बणगी। फिर भी अंकल जी, किते न किते तो गुंजन का रिश्ता करणा ही पड़ेगा। इब गुंजन की उम्र भी के हुई है, अर फिर एकली ती के जिंदगी कटेगी? हाँ बेटा, या तो सही। ले बेटा, चाय पी ले, चाय आगी। स्याणी, वो योगी कड़ै है? मन्नै के बेरा, मन्नै के बता के जावै सै कित गया सै? अरे बता के तो ना जावै, वे डांगर इब ताईं घाम में खड़े हैं, उननै पाणी प्या के छाया में भी नहीं बांध सकता के? फिर मैं के उसके गेल गेल हांडू हूँ, काम कै तै हाथ ला के राजी सै कोनी। उसनै न्यूए ना बेरा अक घर में काम सै अक ना। बेरा तो पाट ज्यागा, खेत का भी मैं करूँ, डांगरां का भी मैं करूँ, फिर के फायदा औलाद पैदा करण का? मैं घेर में जाऊँ हूँ, आज तो उसकी क्लास ल्यूँगा। हाथ ना ठा दिए, जवान टाबर सै, जे सामी हो लेगा तो? न्यू ए कर करके तो बिगाड़ दिया तन्नै। न्यू तो कोनी कहवै उस ताईं अक तेरा बाबू छो में आ रह्या था, काम कर लिया कर, मन्नै ए डाटै है। मैं तो घणी ए कहूँ सूं, मेरी जरूर सुणै है, जब तेरी ए कोनी सुणदा। अरे तो न्यू डर डर के उस तै आराम में काम करते रहोगे के पूरी उम्र? जवान सै तो दाऊ कमा के दिखावै। जाऊँ हूँ मैं। गया सै, ताता हो गया ना। ये छोरा भी कितना ही समझा ले चाहे इसनै, इसा ढीठ हो रह्या सै, म्हारी तो एक भी ना मानै। के बेरा कड़ै रहै, कौण सी दुनिया में रहै सै, काम कै तो हाथ ला के राजी कोनी नै। घर का काम तो उसनै इसा दिखै सै काला सांप बरगा। बाबू, घी खत्म होण नै हो रह्या है, और कोन्या के घी? बेटी, 10 ए दिन हुए सैं, तेरा भाई ले गया 2 किलो घी। न्यू कर, भीतर टंकी सै, उसमें थोड़ा बहुत घी पावैगा, उसमें तै ले ले। बाबू, भाई कितने एक दिनां में घरां आया करै? बेटी, उसका तो सारा छुट्टियां पर सै, महीने में भी गेड़ा मार दे, अर कई कई बार तो 2-3 महीने लाग ज्या सै। ठीक सै बाबू, रोटी चोपड़ लूँ, फिर भाई गेल्या बात करूँगी। ठीक सै बेटी, कर लिए। हाँ भाई, पढ़ लिख के तन्नै कुछ बड़ा बनना है, और जो बाबू ने दुख देखे ना, वे याद राखिए। हाँ, कम तै कम इसा तो करिए, जो बाबू की बची हुई जिंदगी है, वा सुख तै कट जा। ठीक सै भाई, तू पढ़ ले। और बाबू भी आ गया, मैं बाबू नै रोटी घाल के दे दूँ। रोटी लियाऊँ बाबू? बेटी गुंजन, एक बार उरै आ, मन्नै तेरे तै एक बात करनी सै। हाँ बाबू। बैठ बेटी। बेटी, तन्नै योगी गैल दोबारा ब्याह ना करना तो फिर तेरे खातर और कोई छोरा देखूं? ना बाबू, मन्नै योगी गैल ब्याह ना करना, या बात तो साफ है। बेटी, तेरे चाचा मंगत गैल मेरी बात हुई थी, वो एक छोरा बतावै था। बाबू, कोई इसा छोरा देखो जो जाण पहचाण का हो। मन्नै छोटी सी उम्र में बहुत दुख देख लिए, इब और दुख देखणा नहीं चाहती। हाँ बेटी, मैं भी यो ही चाहूँगा, तेरी आगे की जिंदगी सुख तै कटे। अंकल जी, अंकल जी, राम राम। राम राम। आजा बेटा, तू भी सही टाइम पै आया सै, आ बैठ। और गुंजन, ठीक सै? हाँ जनक, जमा ठीक सूं। बेटा जनक, गुंजन के दूसरे ब्याह का विचार कर रहे सां। तेरी निगाह में कोई बढ़िया सा छोरा हो, यारी प्यारी में, तेरी रिश्तेदारी में हो तो बता। अंकल जी, म्हारे कुणबे में तो मैं ही छोटा हूँ अर मैं ही कुंवारा हूँ, म्हारे तो सारे ब्याहे धाए हैं। हाँ, पता करके बता दूंगा कोई हो तो। जनक भी तो कंवारा है, क्यों ना मैं गुंजन खातर जनक गेल्यां ही बात कर ल्यूं। जनक बढ़िया छोरा सै, नौकरी भी सै इसके धोरै, और सब तै बड़ी बात मैं जाणू सूं इसनै अच्छी ढाळा। जनक, चाय पियोगे अक ठंडा? ना ना, कुछ ना गुंजन, बस। एक बात बता बेटा, मेरा तेरे पर कितना हक सै? आप किसी बात करो अंकल जी, आप तो मेरे बाप समान हो, पूरा हक सै आपका। तो यो बाप हाथ जोड़ के, झोली फैला के तेरे सामने खड़्या सै, मेरै पूरी उम्मीद सै, निराश ना करिए। बोलो अंकल जी, के बात सै? बेटा, मैं गुंजन का दूसरा ब्याह तेरे साथ करना चाहूँ सूं। पर अंकल जी, गुंजन ती तो पूछ ल्यो। मेरी तरफ तै हाँ है। ले बेटा, इब तू बता। एक बेटे अपने बाप का कह्या नै क्यूकर मोड़ सकै है, मेरी भी हाँ है। हाँ करके बेटा, तन्नै बहुत बड़ा एहसान कर दिया मेरे पे। ना बाबूजी, एहसान तो बाबू के बेटे पै होया करें, ना कि बेटे के बाप पै होया करें। माँ, तम तो न्यू कहो थे हफ्ते 10 दिन खातर गई है गुंजन अपने गांव। 10 दिन तो ऊपर हो लिए उसने गांव गए नै, ना तो उसका फोन आता अर ना आण का नाम ले रही। फिर बेटा, मेरे धोरै के फोन सै, मन्नै सोचा थारे धोरै आंदा होगा फोन। मेरे धोरै कोई फोन ना आया। अर ना मेरे धोरै आया, मेरै बात तो ना हुई है। ठीक है यो छोरा, न्यू कर, गुंजन के बाबू धोरै फोन मिला के पूछ ले, कद घालेंगे। ले करूँ, देखां फोन। तावळ कर, कदे बात लिकड़ जे हाथ तै। बेरा कोनी आजकल। स्पीकर ऑन करके बात करिए बाबू। ले भाई। हेलो। राम राम चौधरी साहब। राम राम जी। वो चौधरी साहब, मैं न्यू पूछूं था, बहू नै गए कई दिन हो गए, कब आवैगी अड़ै? इब ना आवै गुंजन उड़ै। के बात होगी चौधरी साहब? मतलब यो सै, गुंजन का रिश्ता मन्नै कितै और कर दिया। गुंजन नै योगी गेल्यां ब्याह करण तै मना कर दिया। ले मन्नै दे, मैं बात करूँ। हाँ चौधरी साहब, इसा के हो गया? सब ठीक ठाक तो सै ना? ना माँ जी, योगी गैल रह के मन्नै अपणे आगे की जिंदगी खराब ना करणी। राम राम। अच्छा जी, राम राम। ले, फोन भी काट दिया। माँ, अपणा तो सारा प्लान चौपट हो गया। यो सब तेरे लक्षणां कारण होया है। जब तक तन्नै मानी कोनी, दे दारू, दे दारू। मैं न्यू कहा था राजी राख ले उसनै को दिन, ना लत्ता ओढ़ा इतने, पर ना। ये मारो भित्त्यां में टक्कर, गई वा तो। सौ बार समझाया करता थारे ताईं, सुधर जाओ, सुधर जाओ, पर थम दोनों माँ बेटा कोनी सुधरे। इब लियाओ बन्नो, कित तै ल्याओगे? मन्नै के कहा उसतै? अरे तू भी घाटना सै, अर यो भी तड़कै ही पीण लागै, सांझ ताईं उतरणा कोनी दे। अर तू इसकी सपोर्ट करै सै। बेटा जनक, गुंजन नै पिछली जिंदगी में बहुत दुख देखे सै। मैं अपणी अमानत नै तेरे हाथ में सौंपूं सूं, इसनै खुश राखिए। हाँ बाबू, खुद तै ज्यादा।